हम सिंगर बिट्टू राजा राउर लोग के गोड़ छू के प्रणाम करते नहीं जा। जैसे कि हमार चैनल पे प्यार दुलार बनाते बनी जा धीरे धीरे, वही तरह आशीर्वाद अपन बेटा अपन भाई अपन सब समझ के हमारे चैनल के आशीर्वाद दी जा। राउर लोग के सामने एक ऐसा गीत लेके आ रहा बनी, अगर पसंद लगी हमके यकीन बा कि ये छोटा भाई के आप लोग के बहुत ही पसंद लगी, और लाइक सब्सक्राइब और शेयर करे खातिर ना भूलब जा। गाना के बोलबा कि आवत रे सैया मोर बिहारी हो, कि बहरा से खुली गईले सखी रेल गाड़ी हो, आवत रे सैया मोर बिहारी हो, एह जी आवत रे सैया मोर बिहारी हो, कि बहरा से खुली गईले सखिया रेल गाड़ी हो, आवतारे सैया मोर बिहारी जी, ए जी आवतारे सैया मोर बिहारी जी, कि न्यूज सुन के खुश भैनी टीवी आ खबरिया में, आ बहनैनी हनु कटहर के तरकारी जी, ए जी बनैनी हाँ कटहर के तरकारी जी, कि मेकअप लगाई लेनी रूपावा संवारी लेनी, आ भई गईनी पूरा से तैयारी जी, ए जी भई लेनी पूरा से तैयारी जी, कि आवतारे सैया मोर बिहारी जी, ए जी आवतारे सैया मोर बिहारी जी, आ बिट्टू ठाकुर जब आई हैं बहारवा से, आ धर लेबो भरिया खबारी जी, ए जी आ धरी लेबो भरिया खबारी जी, कि आवतारे सैया मोर बिहारी जी, ए जी आवतारे सैया मोर बिहारी जी, कि दिल प दिलदार जब आई हैं बहारवा से, आ धरबो नु भरिया कबारी जी, ए जी आवतारे सैया मोर बिहारी जी, आ सबके नु बहारा में भेजा लसनीति सह के नु, आ बेटा नु भर भरी गाड़ी जी, ए जी आवतारे सैया मोर बिहारी जी। ता रउआ लोग के ई गाना कुछ समक्ष ऐसन बा लिखले बनी जा कि कुछ बिहारी टाइप में गाना लिखाइल बा, जे बहरा लोग छूटल बड़न था उनके के समक्ष लिखाइल बा गाना। ई गाना के रउआ लाइक सब्सक्राइब और हमारे चैनल के करे खातिर ना भूलब, और शेयर और आशीर्वाद दुलार बनाते रही जा। जय हिंद, जय भारत, जय इंडिया, जय माई।